जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर चैनल सीजी के शशि देवी चैनल में आप मन के स्वागत हे। संगवारी हो, आज मैं कहाँ घूमे ल जात हूँ, आप मन ह चलो वीडियो में बने रहो तो देखो संगवारी हो। संगवारी हो, ए मेर में ह बेलपत्ती वगैरह अउ नारियल वगैरह लेवत हवं अउ मंदिर के अंदर एंट्री होवत हे संगवारी हो मोर। अउ बहुत सुंदर मंदिर हे, बहुत पुराना मंदिर हे संगवारी हो। अउ मोर यहाँ पता भी हे कि कैमरा के अंदर में अलाउड नहीं, काबर कि बहुत पुराना मंदिर हे अउ सोना के देवी हे एमे। अउ सोना से, मतलब सोना सोना के ही अंदर में, एकर वजह से यहाँ बहुत सारा पंडित लगे रथे, बिल्कुल भी अलाउड नहीं देवे। लेकिन फिर भी से संगवारी हो, आप मन के लिए मैं चुपके से बनाहूँ, एकर वजह से मोर वीडियो थोड़ा से ना अच्छा से नहीं बन पाइसे, काबर कि मोला दूसरा एमे बैठाल पड़ गेला अउ मोला दिखाना भी रहिसे, ताकि आप मन ह जितना रायपुर क्षेत्र वाले हो, ओमन ह यहाँ कम से कम दर्शन तो कर सके, ऐसे करके ना मैं ह एला वीडियो ला बनाए हो संगवारी हो। अउ यहाँ गे रहे हो मैं ह, अउ मैं आगे बताहूँ कौन सा जगह में स्थित हे, अउ एला आप मन ह बहुत सुंदर से दर्शन कर सकथो। पहली तो यहाँ लोग बाग मन नहीं आते संगवारी हो, लेकिन अब के डेट में बहुत ज़्यादा भीड़ रथे अउ जगह जगह कैमरा लगे हे, एकदम अलाउड ही नहीं है संगवारी हो। तो यहाँ पे मैं ह मंदिर के अंदर एंट्री कर रहे हवं। अउ एंट्री करे के बाद संगवारी हो, ये वीडियो मतलब मैं तो आप मन ल पहली भी बता देंव कि कैमरा अलाउड नहीं है, तो ये यहाँ ना मोर पति देव ह वीडियो ला चालू करके अउ अपन सामने जेब में कैमरा ला डाल दे रहिस हेवे, तो वीडियो ह बन गे हे संगवारी हो। तो शंकर जी भी हे बहुत पुराना पुराना वाला, लेकिन मेन जो मंदिर माता जी हे यहाँ, आप मन ल देखबे, आगे देखे ला मिलही संगवारी हो, वो सोना सोना से बने हुए हे ना, एकर वजह से ज़्यादा अलाउड हे। देखो ये जो माता जी हे ना, दिखत हे थोड़ा सा कैमरा में हल्का से कैप्चर होए हेवे, खड़े हे ता, तो यही माता जी की वजह से, काबर कि सदियों पुराना, अंदर में जितना भी दिखत हे संगवारी हो, वो सोना के हरे, यही वजह से वहाँ अलाउड नहीं है। फिर मैं यहाँ पे पूजा वूजा करत हूँ संगवारी हो, देवी माता के प्रणाम करत हूँ। फिर यहाँ से निकलत हूँ। और ये वाला शंकर जी है, ये भी बहुत ज़्यादा पुराना है। ये शंकर जी कहाँ है संगवारी, देखे लगही। ये जगह जो शंकर जी है, ये दे हल्का से दिखही, ये अंकल हटही तो। ये जो है ना शंकर जी है, बहुत पुराना वाला है शंकर जी भी है, अंदर में है ते ह। थोड़ा सा प्रॉब्लम हो गए संगवारी हो, मतलब वीडियो में नहीं बना दिस तेकर। ये देखो, ये शंकर जी है, बहुत सदियों पुराना वाला शंकर जी हरे। अब पता नहीं संगवारी हो का वजह से यहाँ कैमरा के अलाउड नहीं है, नहीं पता, लेकिन मंदिर के अंदर तो फुल सारा कैमरा। फिर बाहर निकलथो ना संगवारी हो, तो सामने में शनि देव हे। अउ हमन तो कैमरा ला जेब में रखे रहेन संगवारी हो, देखो त शनि देव भी दर्शन हो जाही। ये देखो, तो यहू बहुत सुंदर प्राकृतिक से बने हुए हे संगवारी हो। संगवारी हो, मैं जो मंदिर आए रहेंव ना, मंदिर के प्रांगण में बैठे हवंव अउ एमे एकर जो पूरा व्यू हे, ओला भी दिखा दूहूँ। लेकिन यहाँ ना, मतलब, मंदिर में अलाउड नहीं है, कैमरा के अलाउड नहीं है बिल्कुल भी। अंदर में जगह जगह लिखा है और पंडित मन बहुत सारा बैठे हे, फिर भी मैं यहाँ कैप्चर थोड़ा से करे हूँ। और देखो संगवारी हो, मतलब महाराज जी, मतलब पता नहीं, हल्का से कैप्चरिंग होए हे। बहुत सुंदर है मंदिर। संगवारी हो, ये वाले जो मंदिर है, मैं पूरा व्यू दिखाए गे हूँ। ये वाले मंदिर है ना, ये मंदिर हा, मंदिर असल से जैसे आगे आहू ना तो नवागांव पड़थे, तो नवागांव में स्थित है, जेमा प्रेम द्वार करके सामने में लिखा हेबे, है ना। आरंग, मतलब आरंग अउ मंदिर असल के बीच में पड़थे मंदिर ह। एकर पूरा वीडियो तो मैं यहाँ डाल चुके हूँ। तो संगवारी हो, मोर वीडियो यहीं तक है। लाइक, शेयर, सब्सक्राइब बिल्कुल कर दू संगवारी हो, मया दुलार बनाए रखू। आज के लिए इतना ही।